अंगूठा दिखावल मुहावरे का अर्थ का होला? धोखा दिहल यानी धोखा देना। घोड़दौड़ कौन समास ह? घोड़दौड़ कौन समास ह? तो षष्ठी तत्पुरुष समास ह। ठीक है। उसके बाद तीसरा क्वेश्चन है, पन पियाओ शब्द के अर्थ होला, यानी पन पियाओ शब्द का अर्थ क्या होता है? पियाओ लोग भोजपुरी में बोलते हैं कि पानी उनी पियो नहीं, हाँ, यानी जल पान किए कि नहीं, जल पान किए कि नहीं, पन पियाओ उससे बोला जाता है। पन पियाओ करा आव, ऐसा कुछ होता है। ठीक। चौथा क्वेश्चन है, उत्थान कविता में बथान कहाँ भइल बा? तो उत्थान कविता में बथान आकाश में भइल बा। कहाँ भइल बा? आकाश में। अब आगे चली जा, आगे देखी जा कि का भइल बा। अचरा के छाह में जौन बाटे तवना में एक दिन के पीड़ितिया रामलाल के का कहले रहे? तो इसका आंसर हो जाएगा ग, जान बचैले रहे। अचरा के छाह में जान बचैले रहे रामलाल के। फिरंगिया कविता में फिरंगी के चेतावनी देते कवि का कहत बाड़े? यानी फिरंगिया जौन कविता बा फिरंगी के चेतावनी देत बाड़े। कवि का कहल चाहतड़े? एमे उ कहल चाहतड़े कि अधर्म आ कुनीति के छोड़े के। काकी कुलछनी काहे कहे लगली? काकी कुलछनी ऐसे कहे लगली कि बियाह अभी भइले रहे कि साल भर बाद पति मर गईले, यानी बियाह के बाद साल भर के भीतर पति मर गईले, ऐसे काकी के लोग कुलछनी कहे लागल। तो क्वेश्चन नंबर 7 कहता, रूप के हिरन कविता में जन्मतुआ पलना में का सुनाला? क इसका आंसर हो जाएगा चिड़ई के लोरी। प्रेम के कलश कविता में कवि मन में का बसावे की कहता? तो सिंपल बा, प्रेम के कलश के कविता बा तो चंदन के सुगंध थोड़े कही बरसावे के, उ कही के प्रेम के कविता बा, कलश बा, तो ओकरा में प्रेम बसाव, मन में प्रेम बसाव। ठीक। आगे के क्वेश्चन बा, साल में एक बार कहानी के क्रम केकरा इर्द गिर्द घूमेला? तो एकर उत्तर हो जाई राजकुमारी। आगे के दूसरा बा कि खाली जगह के उपयुक्त शब्द से भरी। तो हमनी के खाली जगह के उपयुक्त शब्द से भरे के बा और भरे के काम शुरू करी जा। हाँ, तो पहला में भरे के बा कि कबीर अपना पद में साहब के करा के कहले बाणे। कबीर अपना पद में साहब के करा के कहले बाणे। तो कबीर के उनो मूर्ख आदमी तो रहन ना, तो उ ईश्वर के कहले बाणे। जोक नाटक के शुरू में का ऐसा कहल गइल बा? तो बैल के शुरुआत, बैल के नाम से शुरुआत भइल बा। ठीक बा, चलिए आगे बढ़तनी जा। तीसरा, कवनो मछरी है जो सरल जाति बिया, मछरी कहानी केकर ह? केकर कहल ह? यानी इ कहल बा के लड़की के ओनो मछरी होली स कि सर जाति बिया। इ कहानी के कहले बा कि बतिया कहानी माने इ कहानी के कर इ का नाम बा कि लड़की के ओनो मछरी हो कि सर जाति बिया। तो ये बात के कुंती के माई कहले बाड़ी के लड़की के ओनो मछरी ना होली स, उ कुंती से के कहले बाड़ी सदिया ना करावे के रहे मनवा, बुझात नहीं खे। हाँ, तब आगे चली जा। अब तब देखी जा का कहता। प्राच्य विधा सम्मेलन के भाषा गोष्ठी में सुनीति बाबू के भाषण कवना भाषा में भई रहे? यानी भाषा कवना भाषा में सुनीति बाबू भाषण देले रही? तो सुनीति बाबू जवन भाषण देले रही वो अंग्रेजी में देले रही। अंग्रेज रही भाई, माने पढ़ी अंग्रेजी में देले रही भाषण। चलिए आगे बढ़ी, हमनी के का, हमनी के तो भोजपुरी पढ़े के बा। आगे बा के अपना अचरा के छाह में जौन कहानी बा, अचरा के छाह, तो जानते बानी रहुआ के ये कहानी में जौन रामलाल बा उ त्रिलोकी के बेटा के लपक लेता, माने अखबारी में धह लेता। आगे के क्वेश्चन बा, कवना चीज के विदेश गईला से घर में लोग भूखे रहेला? तो एकर उत्तर ख हो जाई, यानी कि गेहूं के गईला से घर में आदमी भूखे रही जाला। विद्यानिवास मिश्र के जन्म कहवा भई रहे? विद्यानिवास मिश्र के जन्म कहवा भई रहे?
तो विद्या निवास के जवन जन्म भइल है पकड़ी डीहा में भइल रहे। का भइल रहे? पकड़ी डीहा में। ना शरद कविता में कवना चीज के उड़न खटोला उड़ल बा? तो शरद कविता में धान के उड़न खटोला उड़ गइल बा। ठीक बा। करम जरू में कौन समास बा? करम जरू मतलब होखेला कि केनो काम कैलस ओकर फल प्राप्त ना भइल तो करम जरू कहाला। हमनी के भोजपुरिया भाषा में तो सब जानते बानी। तो करम जरू में कौन समास बा? तो करम जरू में तत्पुरुष समास बा। ठीक। अब आगे बढ़ी जा का कहत ई क्वेश्चन समझी जा। जहाँ एक शब्द के अनेक अर्थ निकलेला ओकरा कौन अलंकार कहल जाला? ठीक। माने कोनो एगो शब्द होई ओकर बहुत सारा अर्थ निकली तो ओकरा के सलेश कहल जाला। का कहल जाला? सलेश कहल जाला। चली आगे बढ़ल जा। आगे बढ़ के तनी देखी जा कि का कहता। 3 नंबर कहता कि सही बा तो सही कह, सही गलत बा तो गलत कह। पहिला बाकी कबीर सगुन पंथ के कवि रहले। ई तो गलती हो गईल भैया कि कबीर तो ई सगुन पंथ के ना रहले। आगे बढ़ी। जोक सामाजिक नाटक हो तो हाँ ई सही बा। जोक सामाजिक नाटक हो हमहू मानिला। फिर बागे कुंती 5 बरिस के रहे तो ओकर माई मुँह गईल रहे। ई बात भी सही बा। बेचारी छोटा होने पर मर गईली। ठीक। मिजाज गरम भइल मुहावरा के अर्थ भइल बुखार भइल। ई तो गलत बा। ई तो ऐसे ही हमहू कह देम गलत बा। बूढ़ पुरनिया आदमी के आदमी पढ़े आवेला। 5वां सही हो जाता। एजा बूढ़ पुरनिया आदमी के पढ़े आवेला। चलिए